जिंदगी है, जिंदगी है। फुर्सत नहीं है कामों से। ये शरीर रूपी पिंजरा के मैना हा, हाँ भैया। कब उड़ जही, कोनो ला पता नहीं चले संगवारी। ये शरीर के कभू घमंड नहीं करना चाहिए। नहीं चाहिए भैया। उही घमंड के कारण हाँ भैया। रावण के नाश हो गे मोर भैया। हो गे संगवारी। उही बात ला का कहिथे मोर भैया। का कहिथे भैया? जुच्छा माटी हे मोर भैया। सही बात हे भैया। एला कहिथे कंचन काया। वाह भैया। जुच्छा। संगवारी हो, सियान मन ह कथे, सही बात ल कथे, वास्तविक बात ल कथे। जे घर में सियान जियत रथे ना, चाहे सियान ह काम करे या ना करे, जे घर में सियान जियत रथे, ओ घर के बहुत बड़े आधार रथे मोर भैया। आज मोर गांव के पड़ोसी भाई भौजी ये दुनिया में नइ हे, ओकर लोग लइका के देख रेख करे बर मुही ल पड़थे। तो चलना चाहिए, लइका मन ह घर में का करत हे। संगवारी हो, आप मन जम्मो झन, लइका, सियान, बुढ़वा, जवान, मोर घर में आके मोला सरपंच पद से खड़े करके जिताए हो, एकर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। संगवारी हो, ये सरपंच के काम, ये सर्व के नोहे मोर दाई ददा हो। अरे बहुत बड़े समस्या झेले बर लगथे भैया हो। वइसे हमर छत्तीसगढ़ सरकार के हर कार्य योजना मोर पंचायत में एक गंगा के धार बहा दे हँव यार। वइसे मोर पंचायत में कोई प्रकार के कमी नइ हे मोर दाई ददा हो। गहरीकरण, सामुदायिक भवन, नल जल, बिजली, स्कूल, सड़क, वइसे हर चीज पर्याप्त हे। लेकिन यार, कम हे ना, तो मोर घर में ही कम हे। मोर घर में मोर छोटे छोटे लइका हे, अउ वो लइका मन के देखभाल मुही ला करे बर लगथे। काबर? लइका मन छोटे छोटे रहिस तब से ओकर माँ ये दुनिया से गुजर गे। अगर मैं घर से कहीं बाहर चले जाथों ना, लइका मन घर में बिन आधार के पड़े रहिथे। हर घर डहन जाके मोला पता लगाना चाहिए भैया हो कि लइका मन अभी मोर का करत हे। ये ममता, अरे ये किशन, अरे देख ना गा, घर ले निकले था, लइका मन कते डहर निकल जाथे, तेकर कोई पता नहीं रहा। और मैं देखो कि ये घर के कबाड़ बेड़ी खुला खुला पड़े। ये ममता, अरे ये किशन। अरे कहाँ गे बेटा? किशन, हाँ। खेले बर गे हो, अच्छा करे बेटा, पर ये घर के कपाट बेड़ी लगा के जाना चाहिए गा। बाबू बताओ। हाँ किशन। एक टूरी ना पाछू निकलिस हे गा। एक टूरी ऐसी आयो। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटी। एक टूरा हे ना, हाँ। इंचे टूरा मन सन खबाखब गुटखा खावत रहय गा। एक टूरा हा गुटखा खात रहय। का गा? अरे, नहीं कहा हुआ? तेरे कहा के गुटखा खाने वाले लगा हो गुटखा में। बाबू, क्या हो गया? अरे, का हो गए? ये ना, एक टूरी रेमटी नहीं गा? हाँ। रेमटी का देख, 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 गाल में। काली नहीं गा? हाँ। मंजन घसत रहय गा। काली, ये हम मंजन घसत। हाँ। कहाँ घिसे हो रे? कहाँ घिसे हो रे वाले? और अब बताओ, हाँ। बोल देखिस नहीं गा? कैसे गा? ड्रेस में पोंछत रहय गा। अरे बिना पानी के घसत रहा। हाँ। तेरे कहा के बिना पानी के मंजन घसने वाले, बांधा ही पेट में बोले ना, यार। बर्बाद पहुंचा दो। वाह, तब ले जाना गा, माँ के अब्बड़ सुरता लागत हे, जाना पापा। अरे ते मोर बात ला समझे के कोशिश करना बेटा। आज ना ममता, मोर जनपद में अर्जेंट काम हे, आज भर में नहीं जा सकूं मोर लइका। काली ना तोला कहे नहीं लगे, मैं खुदे चलहूं बेटी। देख ले टूरी ना, अका कर रुसात रथे हो। वाह बाबूजी। देख ले। वैसे बता गा, आज काम हे, काली काम हे, जाना गा माँ ला लाले ना गा। किशन, हाँ? अरे ते जाने सुने के लिखे बेटा, अगर ते ममता ला मनाते ना, ममता मान जातिस गा। बाबूजी, हाँ किशन। ते जानत हस ना, ममता ना माँ के अब्बड़ सुरता करथे गा। किशन, हाँ। ममता अपन माँ के सुरता करथे, 1 रुपया निकाल के देते, टूरी चॉकलेट खात तो भुला जाथे। बाबूजी, हाँ। ममता ना चॉकलेट में मानने वाला नहीं हे गा। अरे, तो मनाए नहीं तब। ले गा मना के। अरे, कैसे नहीं माने कथस रे? ममता चॉकलेट हो। ये चॉकलेट नहीं खास का? नहीं। अरे, नहीं खाने में मार दो, कमला बता। बाबूजी, बाबूजी। हाँ। तेहा कोई माँ ला नहीं लानबे ना, तहने इसमें में हा। वाह। ये नान मन देख के हाँसत हवे। अरे वाह संगवारी हो, अगर भैया हो, ए लइका मन के माँ हा, इकर मामा यहाँ रहतिस, तो मैं जाके तुरंत ले आतेंव मोर भाई हो। लेकिन ये लइका मन के माँ तो यार, लइका मन छोटे छोटे रहिस तब से ये दुनिया से गुजर गे। और आज तक के मैं लइका मन ला बताए नहीं कि ममता किशन तुहर मन के माँ नहीं हे करके। पर आज जिद करत हे तो मोला बताए बर लगही भैया हो, और तब तक के बात तब मोर तक छिपाए रखे रहे, आज एक दिन बताए बर लगही। एकर से अच्छा बता देना उचित हे। ममता, अरे ये किशन। हाँ बाबूजी। सुना तो बेटा। हाँ बाबूजी। तुमन तुहर माँ के याद करथो रे मोर लइका हो। हाँ बाबूजी। ये मोर दोनों नैना से आंसू बहत हे बेटा। काबर बाबूजी? ममता। हाँ। हमर घर में का चीज के कमी हे बेटी? कुछ चीज के तो नहीं हे बाबूजी। वैसे भगवान के दे हमर घर में हर चीज पर्याप्त हे ममता। हाँ बाबूजी। कोई चीज के कमी नहीं हे रे मोर लइका। हाँ बाबूजी। ममता, मैं तोर माँ के खातिर का नहीं करेंव बेटा? हाँ बाबूजी। हाँ बाबूजी। मैं तोर माँ के लिए नाना प्रकार के करेंव बेटा। हाँ बाबूजी। हाथ में ये पैसा रुपया धान कोदो, ये गंगा के धार बहा देंव ममता। लेकिन बेटा, मैं तोर माँ ला नहीं बचा सकेंव ममता, नहीं बचा सकेंव बेटी। बाबूजी, हमर माँ ये दुनिया में नहीं हे बाबूजी। माँ ये दुनिया में नहीं बेटा, नहीं हे किशन। बाबूजी। हाँ बेटी। ते का बोलत हस बाबूजी? आज मैं सच बात ला बतावत हों रे मोर लइका। ए दुनिया में हमर मन के माँ नहीं हे बाबूजी। नहीं बेटा, नहीं हे। अउ पारथे बाबूजी। दुख दर्द मत होही करके ये बात ल छिपा के रखे रहेंव बेटी। बाबूजी। हाँ ममता। अउ आज बतात हस, हमर मन के माँ ये दुनिया में नइ हे कहिके, त हमन ला दुख नइ होही का बाबूजी? माँ हर बेटी हे, दुख तो होबे करही रे मोर लइका। बाबूजी। हाँ ममता। आज के दिन हमर मन के माँ ह रतिस बाबूजी, हमन ला पढ़ातिस, लिखातिस, सिखातिस, अउ मोला पर के दुवारी भेजतिस बाबूजी। हाँ ममता। तुंहर मन के नाम रोशन ला चला तो ले रतेंव ना बाबूजी। वास्तविक बात ला कहत हस रे मोर लइका। वास्तविक में सियान मन कथे ममता, माँ के सिखोल बेटी अउ बाप के सिखोल बेटा कथे। हाँ बाबूजी। बेटी के जात ला केवल माई सिखा सकथे ममता, माई सिखा सकथे बेटा। हाँ ममता। का होइस बाबूजी? हमर मन के किस्मत में माँ के सुख नइ माँ के सुख नइ लिखा हे रे मोर लइका। लेकिन माँ रथे ते बहुत बड़े आधार हरे बाबूजी। बहुत बड़े आधार हे ममता। अउ सबले तो ज्यादा जरूरत हमन ला माँ के हवे ना बाबूजी। त हमला कुछ भी समझव बाबूजी, कोई डहर ले खोज के हमर बर माँ लान दे बाबू। ये जबान ला वापस कर ले, ममता, वापस कर ले। नहीं बाबूजी। मैं तो सपना में नहीं सोचे रहेंव मोर लइका हो कि मोर लइका मन अइसन टाइप के बोलही कहिके। नहीं ममता, नहीं, मैं कोई शर्त से माँ नहीं ला सकूं, ममता, नहीं ला सकूं। ममता, जेन दिन बेटी, ते अपन हाथ से खाना खाए बर नहीं सीखे रहेस रे मोर लइका हा, मैं वो दिन तोला अपन हाथ से खाना खिलाए बर सिखा दूं ममता। जे दिन बेटी रेंगे चले बर नहीं सीखे रहेस ममता, मैं तोला उंगली पकड़ के रेंगाए बर सिखा दूं ममता। वो दिन तोला माँ के जरूरत नहीं पड़िस बेटी, लेकिन आज, आज ते काकर कहना ल मान के माँ के जरूरत हे कथस ममता। नहीं ममता, नहीं बेटी, नहीं। माँ चाहिए बाबूजी, माँ चाहिए। नहीं ममता, कोई शर्त से नहीं ला सकूं ममता, नहीं ला सकूं। बाबूजी, ममता ठीक कहत हे बाबूजी। नहीं किशन, ये ममता के बहकावा में मत आ बेटा, मत आ किशन। बाबूजी, दुख बांटे में दुख कम होथे बाबूजी, ज्यादा नहीं होय बाबूजी। हाँ, किशन। का सोचे रहे बाबूजी कि माँ के ममता दे डारहूँ कहिके? मैं तो सोचे रहेंव बेटा, माँ के ममता दे डारहूँ का करके गा। नहीं बाबूजी, बाप के मया दे सकथे बाबूजी, माँ के ममता नहीं बाबूजी। हाँ, किशन। एकरे पाय से ना, लइका के पहिली शब्द माँ निकलथे बाबूजी, माँ। लइका के पहिली शब्द ह माँ ही निकलथे किशन, माँ ही निकलथे मेरे लाल। बाबूजी। हाँ किशन। हमर बर कोई भी हालत से माँ ला दे बाबूजी। मैं तुंहर बर कोई शर्त से माँ नहीं ला सकूं किशन, नहीं ला सकूं। बाबूजी। हाँ किशन। अगर माँ नहीं लाबे ना, तो आज के बाद ममता मैं खाना पीना त्याग। अइसे मत करो बेटा, ये दुनिया में तुंहर से बढ़ के हे अउ मोर बर कोई खुशी नहीं हे बेटा। का होइस, मन कहत हे कि बाबूजी हमर बर तो माँ ला ले करके, मैं तुंहर बर जरूर माँ लाहूं बेटा हो। हाँ बाबूजी। लेकिन तुम खाना खा के घर में रहो, मैं बहुत जल्दी जाऊँ। हाँ बाबूजी। ममता, हाँ बाबूजी। एक काम कर बेटा, ते मोर थैला ला, मैं बहुत जल्दी जाहूँ रे मोर लइका। हाँ बाबूजी। सुनत हस किशन? हाँ बाबूजी। मोर आत में ना बेटा, ये घर ला छोड़ के कहाँचो नहीं जाना हे गा। बाबूजी। हाँ किशन। अउ ना, जल्दी आए के कोशिश करबे गा। मैं बहुत जल्दी आए के कोशिश करहूँ बेटा। हम ना तोरे रास्ता देखत हाँ, बिल्कुल वो रास्ता देखना। हाँ। अउ सुनत हस किशन? हाँ। ये टूरी ना, तोला बिना पूछे कहाँचो जाही, जरूर मोला बताबे बेटा। बाबूजी। हाँ। ममता ना मोला छोड़ के कहाँचो नहीं जाय गा। हाँ, बिल्कुल कहाँचो नहीं जाना हे, बतात हँव। कोई डहर जाथों गा, त ए टूरा पीछू पीछू आथे। बाबूजी बताओं, हाँ। एक आध दिन सुते रहिथों नहीं गा, तहन चुप्पे उठ के रेंग देथे गा टूरी हा। एकर गाल ला चट ले ओकर। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटी। जल्दी से मोर बर माँ लाबे ना गा। मैं बहुत जल्दी लाहूँ रे मोर लइका। जल्दी से। अरे बहुत जल्दी आहूँ बेटा। अउ मोर बर खउवा लाबे ना गा। जरूर खउवा लाहूँ ममता। तहन मैं ह खाहूँ ना गा। नहीं, मैं ह खाहूँ, देखत हस करम ला। जल्दी आबे न पापा। बहुत जल्दी बेटा। टाटा पापा। टाटा ममता। बाय पापा। टाटा। अरे वाह संगवारी हो। अरे मैं तो ये लइका मन ला बता के निकल गेंव यार, ममता किशन, मैं तुंहर बर माँ लाए बर जात हँव बेटा करके। लेकिन मैं जाँव ते जाँव, कइसे टाइप के जाँव भैया हो। अरे जाए बर यार मोर हिम्मत नहीं होवत हे, आगे डहर चले बर मोर कदम नहीं चलत हे। हाँ, पर ये गांव में मोर एक झन संगवारी दिलीप नाम के, अगर मैं वो लड़का ला चल कहूँ ना, ते मोर साथ में जरूर जाही। काबर वो लड़का मोरे घर में रथे अउ बनी मजूरी करथे। अगर चल कहूँ ना, तो मोर साथ में जरूर जाही। लेकिन मैं तो एक झन नहीं जाओं यार। अरे जाए बर मोर हिम्मत नहीं होथे संगवारी हो। अरे नहीं जाओं भाई एक झन। अरे नहीं जाओं भाई एक झन। पाइला फिर मोर जिवरा घबराथे मोर गोसाइया। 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 अरे ये दिलीप, अरे हवस गा? लगथे, मोला सरपंच भैया आवाज लगाथे तइसे लगथे। थोड़किन बहिरी में निकल के देखना चाहिए। अरे ये दिलीप, अरे हवस गा? पाँव परत हों भैया, पाँव परत हों गा। अरे खुशी रह बाबू, खुशी रह। अइसे का काम पड़ गे भैया, मोला आवाज लगात आवत हस गा? दिलीप, अरे मैं तोर करा एक बहुत बड़े खास काम लेके आए हों मोर भाई, अगर ते मोर बात ला मान जाते ना, हाँ। बहुत ज्यादा अच्छा रहिसे भैया। अइसे का खास काम हे भैया? दिलीप, अरे ये बात ला ते मैं सपना में नहीं सोचे रहेंव मोर भाई, लेकिन का करबे गा, आज लइका मन सामने में लान के खड़े कर दिन भैया। जे बात ला ते सपना में नहीं सोचे रहे, हाँ मोर भाई। तेला लइका मन सामने में लान के सामने में लान के खड़े कर दिन। अइसे का बात हे भैया? दिलीप, लइका मन के कहना हे मोर भाई, बाबूजी, हमर बर ते कोई करा ले माँ ला ले करके। लइका मन के विचार हे कि कोई कर ले कोई जगह से माँ ला ले करके। लेकिन मोर विचार हे भैया, हाँ दिलीप। लइका मन के बात में मत जा भैया। दिलीप, अरे मैं तो ये लइका मन ला समझाए के बहुत प्रयास करेंव मोर भाई, लेकिन लइका मन मानबे नहीं करिस गा। नहीं मानिस भैया। अउ बहुत सोच के देखेंव ना, सही बात हे। आज वो लइका मन के माँ रतिस दिलीप, आज माँ के साथ साथ में कहीं काम बुता ला सीखतिन अउ माँ के संस्कार पातिन मोर भाई। सही बात हे भैया। अउ मैं भी आशा लगा के तोर करा आए हों गा, काबर दिलीप 17 जगह कुढ़िया बैठिया हे, हो सकथे ओकर पता में लड़की होही का करके मैं हा तोरे करा आए हों भैया। लड़की के बात करे भैया। हाँ दिलीप। लड़की के पता मोर करा हे। अरे तोर पता में लड़की हे? हाँ। अरे वो कोन गांव हे मोर भाई? भैया, हमला जाना पड़ही ग्राम मुरमाड़ी। ग्राम मुरमाड़ी? हाँ। त उहाँ लड़की पता चले हे? हाँ भैया। ता वो गांव में तोर का झन जान पहचान के रथे गा? वो गांव में मोर भांटो रथे, भांटो। अच्छा, वो गांव में तोर भांटो भी रथे? हाँ। अरे यार, वइसन में तो हमर काम बिल्कुल खास से जमही। टाइम नहीं करना हे मोर भाई, चल तत्काल निकल। ले चल भैया। ए भैया। हाँ दिलीप। ए पहुंच गेन हम ग्राम मुरमाड़ी। अच्छा, इही गांव हरे मुरमाड़ी का? हाँ भैया। अरे ये दिलीप, अरे यार, ते तो मोला अइसे शॉर्टकट रास्ता में लाए, एकदम जल्दी पहुंचा दे भैया। जल्दी पहुंच गेन भैया। हाँ मोर भाई। अउ इही घर हरे मोर भांटो घर। अच्छा, इही घर हरे तोर भांटो घर गा? हाँ। अरे ये दिलीप, अरे तोर भांटो घर तो अतिक सुंदर हे यार कि मैं बता नहीं सकूं मोर भाई। हाँ भैया। एक काम कर, आवाज लगा के देख, तोर भांटो घर में या नहीं हे तो फिर पता चल जाही। हाँ भैया। ले चिल्ला के देख। हाँ। ए भांटो, भांटो, ए भांटो, तोर बहिनी ल भेज तो। ए भांटो कहाथों त एक से कोई कहाथे। आ तोर बहिनी ल भेज तो कहे सीट ले होगे। ए भांटो। अरे कोन जी? मैं दिलीप हरों, दिलीप। अच्छा, सारा हरस का रे? हाँ। चला भीतरी डहन आ। ले, ए, पाँव परत हों भाटो। हाँ, ले खुशी रह। ए भाटो। हाँ। मैं तुँहर घर काबर आए हों जानत हस? अरे मोला पता नहीं हे यार, काबर आए हस ते। पता नहीं हे? हाँ। वाह, ते हा मोला डौंडी लोहारा म बताए, तेकर बताए हों गा। अरे मोला तो भुला गे हे का। भुला गे हे? हाँ। वाह, तुँहर गांव में बइठे टूरी हे कहे, तेकर बताए हों गा। अच्छा, बइठे वाले टूरी कथस रे? हाँ। हे ना, हमर गांव में बहुत अकन हे बइठे वाले। बहुत अकन हे? हाँ। तब ले कति अकन हे? आगू डहन देख, वहाँ पूरा चारों मुड़ा देख, पूरा बइठेच वाला हे। ए, मैं हा अइसन बइठइया नइ कहत हों। त कइसन वाले कथस? ए मन हा बइठे बइठे हे, फेर बिना पानी के बइठे हे। अइसन बइठइया नइ कहत हों भाटो। हाँ, हाँ, हाँ। काकरो बिहाव हो जाए रथे, अउ बिहाव के बाद तलाक हो जाए रथे, अउ ओ मइके म बइठे थे, ओइसन बइठइया कहत हों गा। अच्छा, हे ना, वइसनो वाले हे। वइसनो वाले हे? हाँ। त काकर घर हे? ते हा एक काम करबे। का काम? अइसे सीधा जाबे। अइसे सीधा? अउ सीधा जाके ना, आगू म जाके अइसे टेड़गा मुड़ जाबे। टेड़गा मुड़ना हे? बस कोंटाच म हे ओकर घर। अइसे? हाँ। त ए भाटो, हाँ, हाँ। ओकर घर के लड़की रहय चाहे लड़का रहय, ओकर नाम पता बता ना गा। टूरी के भाई के नाम हे मंगलू। टूरी के भाई के नाम हे मंगलू। मंगलू। नी भुलाय भाटो, नी भुलाय। काबर नी भुलाय? मंगल के होही ओहा, तेकर पाय के ओकर नाम धर दे हे मंगलू। ठीक हे भाटो, हमन जात हन। हाँ, हाँ। हाँ। ए भइया, आज ले हमला जाना पड़ही सीधा, अउ सीधा जाके टेड़गा मुड़ना हे, कोंटाच में हे। अरे, त नाम पता नहीं पूछे रहतेस गा? नाम पता सब पूछ डरे हों। पूछ डरेस ना? हाँ। अरे, ओसन में टाइम मत कर मोर भाई, चल तत्काल। ले चल। ए भइया, हाँ दिलीप। मोला तो समझ में नहीं आत हे। अरे कइसे जी? ए घर हरे का, ए घर हरे? अरे ये दिलीप, ओए। वो बता हे ना, वो हिसाब से तो यार मोला इही घर होही तइसे लगथे। एक काम कर, आवाज लगा के देख, होही तो हव कही, या तो फिर नो हे कही। नो हे कही। चिल्ला के देख। ले ठीक हे, मैं आवाज लगा के देखथंव। कोन हो जी? कोन हो गा? अरे ना, अभी एक बेरा रे, तोला 10 बजे बोले हूँ, 12 बजे पहुँचत हे। ले, ए हर दारी असने तमाशा करथे। ये साले नौ, तो साल भर के जेवर ला काटहूँ ना, तब पता चलही। चला भीतरी ते। मैं हा टूरी देखइया हूँ दाई ददा हो, त ये सगा हा नऊ ठाकुर देखइया हे। का कहाथे मोला, आ ले ले रे नऊ, तोर साल भर के जेवर ला काटहूँ ना, तब तोर पता चलही कहाथे। महूँ ह निंग लेलेंव सगा, तोर साल भर के मेछा दाढ़ी बाढ़े होही, तेला ए टाटा कंपनी के रापा म सोइलहूँ। चलना चाहिए भीतरी डहर। ले आओ भीतर। का तमाशा करथो ठाकुर, आइक बेरा जी। अइसे करो, गरम पानी निकालो। मैं अलकरहा धोखा खा गेंव संगवारी, मैं हमर गांव के नौ एका कहत रहेंव जी। मैं हा बनाय बनाथों। ठाकुर जी। नो हो तब ले बनाथों। हाँ। फेर गरम पानी में जादा बनाथों। बढ़िया ठंडा दिन में एक नंबर। अउ बॉयलर ला कइसे करथे? हाँ। ओइसने करथों। त संगवारी, तहूँ अपन मजाकिया हंस का तो। सुनत हस संगवारी? ओए। ए काकर घर जात हस, नाव ला बताबे त बता दूं मैं। अइसे? हाँ। ए साले मंगलू घर के देख रहे जी? अरे यार, बने ढंग से नाम ले ले। अरे मैं कहीं नहीं कहत हों गा, साले मंगलू घर के देख रहे कथों जी। अरे यार, सुनत हस संगवारी? ओए। मंगलू मोर नाम हे। तोरे नाम हे? त जी। ओइसन में हम अच्छा घर आए हन, ओइसन में जोहार भेंट हो जाए। जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। कहीं बुता ले का रहे जी? हम तुहर घर काबर आए हन जानथस? हाँ। हम सुने हन तोर बहिनी ला बइठे हे कहिके। ये एकदम सही बात ला सुने सगा। हमर बहिनी ल केहेव ना? हाँ। बइठे हे जी। बइठे हे। हाँ। त उठ के रेंगथे त नी रेंगे? ये सगा। ओए। काम बुता कर डारथे। हाँ। बात अइसे हे सगा, हाँ। हमन तोर बहिनी ल देखे बर, हम देखे बर। देखे बर हो जी? हाँ। तुमन ही करे रहो, मैं कका ल बला। ले बुला ले। ए कका, हो कका, बने होगे संघर गे ते। ए कका, अरे हमर घर सगा हे गा। सगा हे? हो। देख बाबू, अतिथि देव भव कथे। कोई भी सगा मेहमान आगे ना, तो घर में बैठे उठे बर देना चाहिए। ओहो, ओमन ला बैठे घलो नहीं। बाप रे। चल, चल, जल्दी आ। भुला गे महूँ गा। यहाँ दे सगा मन। वाह, जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। पहचानत तो नहीं हो सगा। हमन हा एहे रथन। कहाँ जी? बुल्लू टोला। अच्छा, हाँ, हाँ। हमला हेमलाल भाटो भेजे तुंहर यहाँ। अच्छा, अच्छा। बैठे लड़की हे कहिके। मोरे यहाँ आत हो। हाँ। अच्छा, तो अकेला तो वही साथ में। हमर साथ में हमर गांव के सरपंच हे, सरपंच। अच्छा, बुला ले भाई, घर तरफ। ले बुलात हों। ए भैया, ए, इही घर हरे, अंदर में बुलात हे। इही घर हरे, अंदर बुलात हे। हाँ। अरे चल भैया, बुलात हे, चल यार। ले चल। अरे ये जी रे। ओए। अरे इही सगा मन ए का रे? हाँ, हाँ। इही मन ए ना। जय जोहार, जय सेवा सगा, जय बुढ़ा देव। जय बुढ़ा देव। जय बुढ़ा देव। तीन चार ठन बइठे हमन ला पिढ़ा देव। सबो मिलही सगा। सुनो न सगा। ओए। भाई, का बात बा हो, का चीज बा हो? ए, बइठे हे ना कुर्सी में। अच्छा, हाँ। उही लड़का हरे। उही लड़का हरे का? हाँ। अच्छा, हाँ। हमला हेमलाल भाटो भेजे तुंहर यहाँ लड़की करा। अच्छा, अच्छा। अउ ए हमर गांव के पंचायत के सरपंच, सरपंच। सरपंच हे का? हाँ। अच्छा, हाँ।